ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो ी स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो समर्थाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामी लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो ी स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ी स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय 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 सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री श्रीस्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय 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 सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय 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 सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय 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 सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्था सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय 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 सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्रीस्वामी समरथाय सुखसम्पत्ति लाभो नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति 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 नमः ॐ नमो श्री स्वामी समरथाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्री स्वामी समर्थाय सुखसम्पत्ति नमः ॐ नमो श्रीस्वामी समर्थाय सुखसम्पत्ति नमः